साईं मुझा तमाम प्यारे दोस्त फारूक अहमद चांग जो सुहिणो इंतखाब आहे। महबूब दर्स जो भलोड़ नज़म असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। मज़ा पियो माणजा हर पल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। हयाती हार जहिड़ी हुई जॾहिं हथ में हूंदो हो। टुटी वियासीं मणे वांगे कॾहिं हथ में हूंदो हो। इहो भाग में लिखियल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। वलियूं वण टिण वतन वारा पुछनि तिन खे इहो चइजां। गुलाबनि जूं गलियूं चारा पुछनि तिन खे इहो चइजां। मिड़ियुनि खे छिनी मोकल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। मयारूं ॾे न बसि तोखां परे क़िस्मत कयो आहे। रोअण मां की नथो कुझु बि वरे चाहत चयो आहे। मची सघंदी न का महफ़िल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। मञा थो त माघ जे मुख ते सजण सारियूं लथियूं आहिनि। जवानीअ जे जशन सां गॾु करारनि जूं कतियूं आहिनि। दिया साना मछूं तरियल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। ॿुधो थम लाड़ जे लब ते गिया सुराण ॻाए पई। हवाउनि जे हिंदोरे में हिना ताड़ियूं वॼाए पई। कथूरीअ जहिड़ी सां खेचल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। उन्हनि कींजर किनारनि जे कहाणियुनि खे विसारे छॾ। कंवर जे रक्स जहिड़ा अक्स जीवन में उतारे छॾ। निकोरो नींहं जो नावल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। सगा कारा वरण वारा गणे जिन में विधी गंढियूं। उहे तस्वीरूं खतड़ा छला रुमाल ऐं मुंडियूं। पुराणी टिणक में रखियल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असां विछड़ी वियल माण्हू वरण ॾाढो ॾुखियो आहे। टुटासीं दर्स टारीअ मां मिलण ॾाढो ॾुखियो आहे। पकी कर हाण पंहिंजी दिलि मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। असांजो अचण मुश्किल मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी। हा मुदो ॼाणनि ऐं तूं ॼाणी।